सुनने जा रहे हैं कि जो कि ऑलरेडी वो भरभूमिया है, उनको नशे पदार्थ इतने पसंद है कि मैं क्या बताऊं आपसे। औरत कहती है क्या, ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया के चढ़ावेला, ले जात भंगिया यारा भंगिया के चढ़ावेला, ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया के चढ़ावेला, ले जात बाड़ा यारा भंगिया के चढ़ावेला, जेकरा मेवा मिठाई नाही भंगिए खाली खावेला, खाली भंगिए इनका भावेला, ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया के चढ़ावेला, ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया के चढ़ावेला, जेकरा मेवा मिठाई नाही भंगिए खाली खावेला, जेकरा मेवा मिठाई खाली भंगिए खाली खावेला, जेकरा मेवा मिठाई नाही भंगिए खाली खावेला, जेकरा मेवा मिठाई यारा भंगिए खाली भावेला, संग में तू कांवरियन के बैठई हा हो मोर डराई पर सजना, जन कांवरियन के बैठई हा हो मोर डराई पर सजना, संग में जन कांवरियन के बैठई हा हो मोर डराई पर सजना, अभांग पी के गाड़ी जन चलई हा हो मोर डराई पर सजना, भांग पी के गाड़ी जन चलई हा हो मोर डराई पर सजना, भांग पी के गाड़ी जन चलई हा हो मोर डराई पर सजना, भांग पी के गाड़ी जन चलई हा हो मोर डराई पर सजना, अब भांग पी के गाड़ी जनी चलई हा हो मोर डराई पर सजना। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। बहुत बहुत धन्यवाद। मैं चाहूँ